देवों के देव महादेव के चरण में प्रणाम करतानी, हमार प्रणाम स्वीकार करी। माँ जगत जननी माता पार्वती के चरण में प्रणाम करतानी, हमार प्रणाम स्वीकार करी। सभी गुरु भाई बहन के चरण में प्रणाम करतानी, हमार प्रणाम स्वीकार करी। तहे गुरु बहना एक कहानी कहतानी, कहानी बड़ा सुंदर बा, अंत तक रउआ ध्यान से सुनाओ, तभी रउआ के समझ में आए। एक गांव में एक बुढ़िया दादी रहे, ओकरा 3 बेटा रहे। 3 बेटा 3 पोतह रहे, पोता पोती भी रहे, सब रहे। आ तीनों बेटा परदेश कमाई चल गए रहे। केकरो नौकरी रहे त केकरो ड्राइवरी रहे, केकरो मैकेनिक मिस्त्री कोई रहे। सब बेटा काम करे चल गई परदेश तीनों। आ तीनों कह के गए रहे कि हमारे एक गो माई बिया, अब तो कोई बा ना, बहिन बिया तो ससुरारे में बिया तो हमारे एक गो माई बिया, हमार माई के अच्छा से ख्याल तीनों जने रखिया। तीनों मेहरारू कहलिस कि हाँ हाँ रउआ काहे चिंता करत तनी, रउआ माई के एकदम निमन से रखे, रउआ माई के कुछ तकलीफ ना होखी। हम 3 जने बारी तो रउआ माई के तकलीफ कैसे होखी। आ तीनों गोतिनिया में से बड़ा सलाह रहे, बहुत सलाह रहे, बहुत सलाह रहे। तीनों अलगे अलगे पकावे, बाकी एके साथे खाए। बड़की बनावे आलू फूलगोभी के सब्जी, ता छोटकियो कहे दीदी हमरो के तनका दाना ता दे देबे। छोटकियो बनावे आलू गोभी के सब्जी ता बड़कियो के दे। संझलियो मंझलियो सब सलाह से रहे। अब बुढ़िया बेचारी एगो कोना में पड़ल रहे, एगो घर में ओकरा के नेवारी बिछा देले रहे, वही घर में बेचारी सुतत रहे। एगो बिछौना दे देले रहे, वही घर में वो बेचारी सुतत रहे। बगल में बकरी बांध देले रहे, ता वही में बेचारी रहत रहे अपन। आ चारों पुतहुआ एक दिन खाई देवे, आई संझली देवे, ताई मंझली देवे, आई बड़की देवे, आई छोटकी देवे, माने एक दिन चारों पुतहुआ खाई देवे। तब बेचारी कहे न बुढ़िया कि अब बूढ़ हो गई नी, बूढ़ में बड़ा गोड़बो हथवा दुखाता, से हे मंझली हमरा के तनका तेल लगा देना, बड़ा गोड़वा दुखाता। तो पतोहिया कहे कि हे रोज दिना कह तरी की तेल लगा दा, तेल लगा दा। रोज दिना बुढ़िया भूकावत रहेली ठंडिया में, फिर जाए लगा देवे। फिर दूसर की ना बड़की से कहलस, ए बड़की बड़ा गोड़वा दुखाता, तनका तेलवा लगा दो ना हमरा, तनिका आराम मिल जाई। तो फिर बड़की पतोहिया आबे, है बुढ़िया बैठले बैठले ऐसे करते रहेली कि हमरा गोड़ दुखाता, गोड़ दुखाता, इनकरा बैठले बैठले बड़ा गोड़ दुखाता। फिर झमार झुमार के लगा देवे। ओकर बाद छोटकी के कहे कि ए छोटकी हमरा के गोड़वा बड़ा पीराता, हमरा के तेलवा लगा दू ना जरी। छोटकियो कहे कि बाप रे बाप हमरा लइका पिलावे के बा, लइका ओका संभारे के बा, सबके ठोक ठाक के सुताई कि बुढ़िया के जाई तेल लगावे। हैं रोज दिया टेटियाते रहेली तेल लगावा, तेल लगावा, इनका कितना हड्डी दुखाला। फिर बिहान भइला, फिर बुढ़िया कहे ए बड़की तनी लुगवा खींच दाना, हमार बड़ा गंदा हो गइल, से लुगवा खींच दाना। फिर कहे के है बुढ़िया इतना एकदम बैठले बैठले इनका के कितना गंदा होता, बाप रे बाप, इतना खिंचवाई तो हम बाप रे बाप मोरिए जाए। से कहे पतोहिया ए बहनी सब अपन अपन लुगा कपड़ा सब खींच लेवे। अब बुढ़िया के लुगा खींचे खड़ी सब कन मनाए लगे, वैसा ही करे बेचारी के। तो एक दिन सब गोतिनिया में सलाह कर लेली। तो मंझली कहतरी ए दीदी बड़की से, ए दीदी एक काम करी ना, ई बुढ़िया के कौन बेटवा आई देखे, ई बुढ़िया के कोनो उपाय कर दी रवा, बड़ा माथा भूख गइल बा। एक दिन तेल लगावा ता साड़ी फीचा ता खाई दहु ता गरम पानी करो। ए दीदी हमनी के तीनों जनी बड़ा परेशान हो गइल बानी, बड़ा हमनी के परेशानी बढ़ गइल बा। कि हाँ ये दीदी मंझली दीदी ठीक है कहतनी, बुढ़िया के कोई जानी, बुढ़िया के कोई उपाय कर दाना, हमनी के टेंशन दूर हो जाई। आ सबसे लोड तो ज्यादा छोटकिए के पड़ेला बुढ़िया के हिसाब से। तो छोटकियो मन में सोचे कि अरे बुढ़िया मर जाई तो हम आजाद हो जाए, हमरा के कोई टेंशन ना रही। तो छोटकियो कहलस कि हाँ ये दीदी ठीक है कहतनी दीदी लोगिन, से बुढ़िया के कोनो उपाय कर दी। चारों गोतिनिया में से सलाह कइली। तो बड़कियो कहली कि हाँ ये छोटको ठीक है कहतारू, से बुढ़िया के कोई उपाय कर दी, ओकर बाद हमनी के चारों जनी टेंशन से फ्री हो जाए। बड़ा टेंशन होता,
बुढ़िया के लेके पूरा गंजन हो गइल बा से बुढ़िया के कोनो उपाय करी जा। त बड़की पतोहिया कहली त कैसे बुढ़िया के कोनो उपाय करी, कैसे बुढ़िया के ठिकाना लगाई से तू ही लोगन कोनो उपाय बताव। त छोटकी कहलिस के दीदी सबसे नीमन होई कुइमा पर ले जा के बुढ़िया के ढकेल दिहल जाओ। बड़की कहली कि हाँ ये छोटको ठीक है कहतरू, बुढ़िया के ढकेल देहम ना कोई देखी ना कोई बोली। त कहलिस कि त कैसे ले जेबू कुइमा पर, चला जोगाड़ कइल जा। चारों में से सलाह कइली त बुढ़िया से कहे अइली कि ए मम्मी जी चली ना रउआ के कुइमा पर नहा दे तनी। बुढ़िया कहली कि ए पतहू हमरा के यही जा नहा दाना, अब हम कतना कुइमा पर जाए, हम एगो चल ना पावेली कुइमा पर हमें जा सकब से हमरा के यही जा 2 लोटा से नहा दा, हम ना जा पाए कुइमा पर। तो बड़की पतोहिया कहली कि ना ए मम्मी जी चली ना रउआ कुइमा पर रउआ के नहा दे फलहार से, वहाँ गरम गरम पानी कुइमा से निकली तहरा के एकदम बढ़िया से नीमन से नहा देहब, चली रउआ हम पकड़ के ले जातनी। बुढ़िया के चारों मिलके पकड़ के ले गईली कुइमा पर आ कुइमा के पैवा पर बुढ़िया के बैठा देली। कोई लुगा खींचे है तो कोई पानी भरे है, कोई नहावे है, तो सब मिलके नहावे लगली त कहली कि अब कैसे ढकली बुढ़िया के, कैसे ढकली बुढ़िया के। तो बुढ़िया के कहली कि ए मम्मी जी से रउआ बहुत दिन पर से आइल बनी कुइमा पर, से तनका कुइमा पूज दी है ना रउआ। तब बुढ़िया कहली कि ए पतहू हम का पूजे, तू ही लोगन पूज दाना, अब हम का पूजे। तब पतोहिया कहली कि ना मम्मी जी रउआ के अंतिम समय बा त एक बेर रउआ पूज दी है ना। बुढ़िया कहली अच्छा ठीक बा लावा त हम पूजा तनी। अब बुढ़िया पूजे लगली, बस पीछवा से बुढ़िया के ढकेल देलस कुइमा में चारों मिलके। शिव गुरु वही जा विराजमान रहलन। ऐसे कि बुढ़िया जब सूत के उठत रहली ना त रोज दिन कहत रहली हर हर महादेव, हर हर महादेव। त हर हर के मतलब होला कि जितना भी कष्ट हमार बा उतना हर ली महादेव। त शिव गुरु वहाँ पर तुरंत साक्षात एकदम खड़ी हो गइलन, अब बुढ़िया के लोक लेलन आ लोक के कुइमा पर बैठा देलन। आ कुल पुतहुअन के का भइल, हाथवा से लूल हो गइल आ गोड़वा से नांगर हो गइल। तब कहाँ जाइए, वही जा कुइमे पर गिर गइल चारों। ऐसा ही देखे है तो सब कहे कि ए बहनी अब का भइल, ई हमरा के कैसे भइल दीदी। तब बड़की कहे कि करनी के फल मिलाता छोटकी। ओने से साढ़वा एगो उमताल आइल, बहुत जोर एकदम भागल भागल अइलस साढ़वा। आ साढ़वा ऐसा धके अइलस कि चारों कुइमा में गिर गइल। फिर हल्ला हो गइल कि गिर गइल। फिर बुढ़िया के बेटा के फोन लगवल गइल, तब बेटा सब अइलस तब बुढ़िया से पूछलस कि माई ई कुल कैसे भइल। तब बुढ़िया कहली सब कहानी बताइली कि बेटा ऐसे ऐसे ई चीज भइल, ऐसे ऐसे ई कुल भइल। तब बेटवा कहलस कि ठीक है भइल ओकरा सबके साथ, जैसन करनी वैसन भरनी, जैसन कैलस वैसन गइल। फिर तीनों बेटवा राजपाठ करे लगल। आये बहनी हम चारों कह देनी गलती से, तीने बेटा रहल बुढ़िया के। तब तीनों बेटवा राजपाठ करे लगल, अब पोता पोती के साथ में रहे लगल, अब माई के सेवा करे लगल। त यही पर एगो भाव बाए बहना, एक बड़ा सुंदर भजन सुनावतनी। बड़ी रे